स्वागत जी हीरा 855 अज भाई खेड होनी थी मीह करके मीह कल बहुत पै गया अपना 5 बजे ते मीह पूरा दब के पे भी लगातार 2-3 घंटे मीह चंगा पिया तो पही भी वह सुके गई थी तो उत्थे फिर बाबा जी उन्होंने वह कैंसल ही करती कहते भी थोड़े माड़ी मोटी उधर तो तिलक तुलक हो गया भी सट पेट लगू मैं पही तो ठीक जी होती हो जानी थी खेड चलो बाबा जी उन्होंने मना करता तो क्या कह सकते अपना हूँ तो मोटर पर आए तो भाई बदलवाई बहुत रही है हम दिन पर दिन वधी हो जाती है इधर मोटर पर आए तो गाली पर अपना देखो बदल पाई कणकां सारियां दा बुरा हाल करिया वे जिन्नी उदण गिरियां दी उहदे नाल ज़्यादा हुण डेली गिरन लग गया डेली मीह पैंदा अपने तां कि पूरी झड़ी लगदी आ फिर हवा चलदी आ मीह पए ते बाद चलो मीह दा तां कोई नुकसान भी नहीं हैगा हवा जिहड़ी बाद चो चल पैंदी आ उह ज़्यादा खराब करदी आ ते बदल बाई बाई हुण फिर पूरी हो गई ते किणियां फिर गिरदियां हुण देखो काली घट आ गई अपने इधर हुण किणियां जिहियां गिर रहियां फिर पहलां च ਵਧੀਆ ਧੁੱਪ ਲੱਗੀ ਵੀ ਤੀ ਪਹਿਲਾਂ ਤਾਂ ਐਨ ਕੈੜੀ ਅਤੇ ਹੁਣ ਥੋੜ੍ਹੀ ਜਿਹੀ ਫੇਰ ਬੱਦਲਬਾਈ ਹੋ ਗਈ ਅਤੇ ਅਸੀਂ ਤਾਂ ਕਹਿੰਦੇ ਤੇ ਵੀ ਚੱਲ ਵਧੀਆ ਖੇਡ ਹੋ ਜਾਂਦੀ ਨੇੜੇ ਆਪਣੇ ਬਾਕੀ ਰਸਤਾ ਸਵਾਰ ਹੋ ਗਿਆ ਆਪਾਂ ਆਏ ਹਾਂ ਹੁਣ ਭਜਾਲੇ ਕਰਾਂਗੇ ਆਪੇ ਹੀ ਹੁਣ ਕੱਲ੍ਹ ਨੂੰ ਦੇਖਦੇ ਹਾਂ ਜੇ ਕੱਲ੍ਹ ਨੂੰ ਨਾ ਮੀਂਹ ਪਏ ਅੱਜ ਬਹੁਤਾ ਜ਼ਿਆਦਾ ਤਾਂ ਕੱਲ੍ਹ ਨੂੰ ਫਿਰ ਆਪੇ ਭਜਾਉਂਗੇ ਅਤੇ ਭੈਣੀ ਵਾਲੀ ਘੋੜੀ ਵੀ ਛੱਡੂਗੇ ਅਤੇ ਆਪਣੇ ਵਾਲਾ ਵੀ ਛੱਡ ਕੇ ਦੇਖ ਲਿਆ ਕਰੂੰਗੇ ਉਰੇ ਹੁਣ ਆਏ ਹਾਂ ਹਫ਼ਤੇ 'ਚ ਨੂੰ ਇੱਕ ਅੱਧੀ ਵਾਰੀ ਛੱਡ ਕੇ ਪੱਕਾ ਰੱਖਿਆ ਕਰੂੰਗੇ ਕਿਉਂਕਿ ਖੇਡਾਂ ਵੀ ਹੁਣ ਬਈ ਹੈਗੀਆਂ 23 ਤਰੀਕ ਦੀ ਫੇਰ ਖੇਡ ਆ ਉੱਥੇ ਯਾਰ ਜਾਣ ਨੂੰ ਤਾਂ ਨਹੀਂ ਦਿਲ ਕਰਦਾ ਖੇਡਾਂ ਪਰ ਇੱਕ ਤਾਂ ਆਪਾਂ ਨੂੰ ਦੂਰ ਪੈ ਜਾਂਦੀ ਆ ਦੂਜਾ ਫਿਰ ਤਿਆਰੀ ਵੀ ਨਹੀਂ ਹੋਈ ਵੀ ਹੀਰੇ ਦੀ ਉਹਦੇ ਕਰਕੇ ਫਿਰ ਮਨ ਜਿਹਾ ਨਹੀਂ ਕਰਦਾ ਵੀ ਜਾਣਾ ਵੀ ਆ ਹੈ ਨਾ ਵੀ ਸਵਾਦ ਜਿਹਾ ਨਹੀਂ ਆਉਂਦਾ ਵੀ ਜਦ ਤੱਕ ਵੀ ਵਧੀਆ ਨੰਬਰ ਨਾ ਕਰੇ ਹੈ ਨਾ ਉਹਦੇ ਕਰਕੇ ਫਿਰ ਤਿਆਰੀ ਕਰਾ ਕੇ ਲੈ ਕੇ ਜਾਵਾਂਗੇ ਹੁਣ ਕਣਕਾਂ ਕੁਣਕਾਂ ਵੱਢ ਹੋ ਗਈਆਂ ਤਾਂ ਫਿਰ ਰੌਂਡ ਰੂੰਡ ਲਵਾ ਦੇ ਕਰਾਂਗੇ ਉਹਦੇ ਅਤੇ ਉਹਦੇ ਬਾਹਰ ਲੈ ਕੇ ਚੱਲੇ ਕਰੂੰਗੇ ਬਾਕੀ ਬਈ ਕਣਕਾਂ ਦਾ ਤਾਂ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਹੀ ਬੁਰਾ ਹਾਲ ਹੋ ਰਿਹਾ ਇੱਧਰ ਆਪਣੇ ਛੋਲੇ ਆ ਸਰੋਂ ਬਈ ਦੱਸਿਓ ਪਿਲੀ ਸਰੋਂ ਜੇ ਕਿਸੇ ਨੇ ਲਾਈ ਵੀ ਹੋਈ ਵੀ ਇਹਨੂੰ ਐਕਣੇ ਲੇਟੇ ਫਲੀ ਪੈਂਦੀ ਹਜੇ ਵੀ ਦੇਖੋ ਫੁੱਲ ਪੂਰਾ ਹੈ ਇਹ ਤਾਂ ਵਧੀਆ ਬਹੁਤ ਜਾਂਦੀ ਉਹ ਦੇਖੋ ਪਰ ਕਿੱਡੀ ਕਿੱਡੀ ਹੋਈ ਵੀ ਆ ਹੁਣ ਫਲੀ ਜੀ ਪੈਣ ਲੱਗੀ ਇਹਨੂੰ ਫਲੀ ਹੈ ਭਾਰੀ ਆ ਮੋਟੀ ਜਿਹੀ ਲੱਗਦੀ ਉਹਦੇ ਨਾਲੋਂ ਆਪਣੀ ਦੂਜੀ ਜਿਹੜੀ ਫਲੀ ਆ ਕਹਿੰਦੇ ਇਹਦਾ ਤੇਲ ਤੂਲ ਜ਼ਿਆਦਾ ਨਿਕਲਦਾ ਹੁੰਦਾ ਅਤੇ ਪੀਲੀ ਸਰੋਂ ਤਾਂ ਆਪਾਂ ਨੇ ਪਹਿਲੀ ਵਾਰੀ ਉਹ ਲਾ ਕੇ ਦੇਖੀ ਹੈ ਜੇ ਵਧੀਆ ਰਿਹਾ ਤਾਂ ਗਾਹਾਂ ਨੂੰ ਆਪਾਂ ਪੀਲੀ ਸਰੋਂ ਲਾ ਲੇ ਕਰਾਂਗੇ ਬੀਜ ਆਪਣੇ ਕੋਲ ਹੋਏ ਜਾਣਾ ਹੁਣ ਬਾਕੀ ਛੋਲੇ ਛੁੱਲੇ ਵਧੀਆ ਹੋਏ ਵੇ ਆਪਣੇ ਦੇਖੋ ਪੈ ਗਿਆ ਦਾਣਾ ਇਹਨੂੰ ਅਤੇ ਬਾਕੀ ਇੱਧਰ ਵੀ ਮਾਰਦੇ ਗੇੜਾ ਕਣਕਾਂ ਪਿੰਡ ਵਾਲੀ ਤਾਂ ਬਈ ਮੂੰਹ ਜਿਹਾ ਚੱਕਣ ਲੱਗ ਗਈ ਜਿਹੜੇ ਹੁਣ ਮੂੰਹ ਚੱਕਿਆ ਮੀਂਹ ਪੈ ਜਾਣਾ ਉਹਨੇ ਥੱਲੇ ਦੇ ਫੇਰ ਖਰਾਬ ਹੋਣ ਲੱਗ ਜਾਣਾ ਫੇਰ ਦੱਬ ਜਾਣਾ ਵੈਸੇ ਤਾਂ ਮਾੜੀ ਮਾੜੀ ਖੜੀ ਜੀ ਹੁਣ ਲੱਗ ਗਈ ਤੀ ਆਹ ਦੇਖੋ ਲਜਾਵੇਂ ਜੇ ਕਿੱਖਣਾ ਪੈ ਜਾਏ ਆਹ ਇੱਕਣਾ ਬਈ ਗੋਡੇ ਜਿਹੇ ਲੱਗ ਜਾਂਦੇ ਆ ਹੈ ਨਾ ਅਤੇ ਜਿਕਣ ਹੁਣ ਆਹ ਸਾਰੀ ਲੰਬੀ ਪੈ ਗਈ ਤੀ ਉਰੇ 'ਤੇ ਆ ਦੇਖੋ ਇਹਨੇ ਬੈਂਡ ਪਾ ਲਿਆ ਇਹਦਾ ਅਤੇ ਬਲ ਦਾ ਮੂੰਹ ਉੱਪਰ ਨੂੰ ਇਹ ਹੋਣਾ ਚਾਹੀਦਾ ਆਪਣੇ ਆਪੇ ਹੋ ਜਾਂਦਾ ਫਿਰ ਇਹ ਨੁਕਸਾਨ ਬਈ ਦਿਨ ਪਰ ਦਿਨ ਵਧੀ ਜਾਂਦਾ ਪਤਾ ਨਹੀਂ ਲੱਗਦਾ ਬਈ ਰੱਬ ਕਿਹੜੇ ਰੰਗਾਂ 'ਚ ਰਾਜ਼ੀ ਹੋਇਆ ਪਿਆ ਟੀ ਮਾਰ ਰਹੇ ਬਈ ਜੇ ਐਤਕੀ ਵੀ ਹੋ ਗਏ ਫਿਰ ਤਾਂ ਜਮ੍ਹਾਂ ਹੀ ਡਾਊਨ ਆ ਜਾਣਾ ਕਿਸਾਨਾਂ ਨੇ ਆਹ ਦੇਖੋ ਬਈ ਸਾਰੀ ਆਪਣੇ ਹਾਲ ਉਹ ਪਰ ਥੱਲੇ ਜਸਨਾਂ ਦੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਵੀ ਆਹੀ ਹਾਲ ਹੋਇਆ ਪਿਆ ਬੂਟਿਆਂ 'ਚੋਂ ਵੀ ਗਿਰੀ ਪਈ ਆ ਸਰ ਕਣਕ ਸੋਰੀ ਸਰੋਂ ਹੀ ਯਾਦ ਆਈ ਜਾਂਦੀ ਬਾਕੀ ਬਈ ਹੁਣ ਥੋੜ੍ਹਾ ਜਿਹਾ ਠੀਕ ਹੋ ਪਿਆ ਮੌਸਮ ਫਿਰ ਇਹਦੀ ਵੀ ਗੰਨੇ ਦੀ ਵੀ ਗਡਾਈ ਕਰਨੀ ਆ ਮੈਂ ਕਹਿੰਦਾ ਵੀ ਚੱਲ ਆਹ ਛੋਲੇ ਛੁੱਲੇ ਵੱਢ ਹੋ ਜਾਣ ਵੀ ਫਿਰ ਇਕੱਠੀ ਉਹ ਕਰ ਦਈਏ ਵੀ ਜਾਂ ਫਿਰ ਸਪਰੇ ਕਰ ਦਾਂਗੇ ਹੈ ਨਾ ਨਹੀਂ ਫਿਰ ਮੈਂ ਕਿਹਾ ਇੰਨੇ ਕੁ ਦੀ ਵੀ ਕਰਨੀ ਗਡਾਈ ਚਲੋ ਹੁਣ ਵਿਹਲੇ ਹੀ ਆ ਘਰ ਆਪੇ ਕਰ ਦੇਣੀ ਅਤੇ ਸੁੱਕ ਦੇਣੀ ਵਜਨ ਨੂੰ ਮਾੜਾ ਜਿਹਾ ਪੈਰਾ ਥੜਦਾ ਵੱਜਦੇ ਮੀਂਹ ਆ ਫਿਰ ਪੈ ਜਾਂਦਾ ਆਹ ਦੇਖੋ ਬਾਈ ਸਰੋਂ ਦਾ ਕੱਦ ਬਾਕੀ ਤੁਹਾਨੂੰ ਮੈਂ ਕੋਲ ਖੜ ਕੇ ਦਿਖਾਉਣਾ ਦੇਖਿਓ ਲਓ ਜੀ ਸਰੋਂ ਕਿੱਥੇ ਮੇਰਾ ਹੱਥ ਵੀ ਨਹੀਂ ਜਾਂਦਾ ਐਡੇ ਐਡੇ ਜ਼ਿਆਦਾ ਉੱਚੀ ਹੋਈ ਵੀ ਆ ਸਰੋਂ ਇਹ ਲੰਬਾਈ ਬਹੁਤ ਆ ਸਰੋਂ ਦੀ ਇਹਦੀ
बाकी आप गाहू देख लेना, पता लग जाना भी फिर गाहू अ लाले करा पीड़ी सर ने जोड़े वो लाई थी बी वो थोड़ी दबा दी अपनी पानी ने इतने इतने ज़्यादा पानी खड़ लिया तो वो करके थोड़ी दब गई थी। बाकी अपने जोड़ा यूरिया जहा पाता था वो तुर भी पई थी पर उन्नी नहीं तुरी। तो परली साइड तो सारी दोनों साइड ठीक है, गब्बे गब्बे थोड़ी ज़्यादा दबी हुई है। तो चलते हैं बाकी बी घर में मिलाने हीरे नाल सामने। देखो बी अपनी पिंड वाली कणक तो गोडे लागे खड़ी हो लग गई तो पानी अपने यदा कड़ता था पर जिनी कु उठती है जो हवा ही घेर दी है वो देखो कि कहना वो बेचाले जी ए गोडे लागे उठ जाना ने हूँ पर वो बदल फिर उपर खड़ा कहना ए नहीं मैं हूँ दिता खड़ी रब भी ए कहता हूँ तो दिन ब दिन बी ज़्यादा ही नुकसान चली जाता हूँ। पर अपना पानी पूनी तो भाई तुम भी बचाओ रखियो पानी ना बिच खड़न दे जो पानी खड़न लग गया फिर गल जाना नहीं पानी तो बिना तो चलो कोई नुकसान भी नहीं एडा है ना भी चलो लंबी पै गई जो पैना है ना पर पानी ना खड़न दे। मैं भी पानी यदा कड़िया बरसीन चू भी कड़ता जी कोई नहीं बरसीन खराब हो गया तो कोई चक्कर नहीं। बाकी सरों चू भी कड़िया बै गया सरों का बड़े खेत में इन्ना पानी तो कोई बिगाड़ नहीं है वो तो नाल दाल घूमी जाता सुकया पे बरसीन अपनी सरों भी। तो बाकी भाई बूटिया भी एक बार हूँ निगाह मारूंगा मैं पिछों जाके तो बिच एक दो छुट्टियां सुकिया भी घर पुन बिच नहीं लंघ हों सरों करके नहीं वो भी चेंज करनी अपने की वाल गेड़ा मारना है जी मक्की बीजी थी। बाकी धंधा ही पहुंचा इधर सत श्रीकाल जी देखता मक्की भाई हो जू गिल हो गई है तो ना जमा ही सुक पई थी छिट्टा दिता भाई छिट्टा ही दिता पे दाने उदन हजे मैं कल गेड़ा मार के गया कल सारे दाने तुरे पे थे आदे चिकना पे आदे रूटावीटर मारिया देखो भाई मक्की तो जमे गिल अपनी है नहीं थी जमे सुक गई थी ना ए पानी करके मैं फिर बह गया था पहला था फिर जानू जगे ना अगले दिन आ भरता फिर मक्की तो बाद च बीजी थी हाँ मक्की फिर ना ना हाँ फिर मक्की तो बाद बीजी है फिर भर गया था हूँ बाकी मक्की तो भाई निकल लग गई हूँ पता क्या एक किनिया जी पै गया थले दब हो गया तेन आ मक्की तो चल जमे आनी होना सारी कट गई जिन्ना उपर दाना छेती जमना हूं पर एक हो अपने सूरा ने बहुत तंग करने हूं आह परे पई आह सरों बचे वाली सूरिया उदन मैं देखी उत्थे लेटा लाउन लगे मैं साजरी आ गया उरे उत्थे इहदे खेत जस नाले च लगियां वीआं लिटण होर बाहर लिटी जांदियां आ फिर उधर असीं पही बनाई थी उदन भी देखियां मैं अच्छा है बहुत घोड़े दौड़ा नूं हां अज कैंसल हो गया भाई घोड़े दौड़ा हां मी करके खराब हो गया राह सारे मक्की तां तेरी आ जाणी दो चार दिन सारी हां ओह मेते तां बट भी नहीं पाउण दा मौका दित्ता ते सारी निकल लग गई मक्की का यह बीज भी वधिया लिया आंदा था लेजर करके बीजी थी हाँ जग्गे पंडा ते करवाता लेजर मैं तो सर मैं बट पाउन आना था मैं रात नूं बीज गया चल तेरा लोटे आ मैं कहा ना अपने तो लोटे आ चल तू ऐ करी ऐ भर दी खुला ही रखना ना हुण तां खुला ही रखना हुण किहड़े बट पैणी आ मैं ता थोड़ी गिल सुकती ज्यादा मैं क्या चल भाई तड़के नूं आके सवागा मार दूं उस जी नाल गिल हो जूंगी ते मैं ता तड़का ता होने नहीं दिता रात नूं जे बड़ो बड़ो रोई होर फिर मैं क्या चल छड्ड हुण बट नूं केड़ा नहीं इन्ना कु तेरा खेत ठीक है ता सिद्धी ओ भरदी अपने उरे ते भाई पानी छड्ड हो जांदा हां पहला हुंदा ता साडे आह खेत नीमा करिया वे ता लग मैं फिर इक सारे करते ते ज्यादा सारे इकट्ठा टक बना लिया ता थोड़ा ज्यादा नुकसान हो रहा पानी लगे सब बोली हुई है बाकी उधर भी हवा पैंदी इधर भी पिछे भी
चारे पास एक होर पहला गिर ली जा पानी लाया ही था इन्होंने हाँ। आई सारी खड़ी हो गई जमा ही बिछा बिछा पाया था माड़ी माड़ी उठ गई गुड नी ये ला लें जेडी हाँ हूं गिर रही उन्होंने नुकसान पर नसल नी ना चज दी देखो बी अद्धे डंडे डूडे चकना पहला भी देखा बलॉग ए हैगी फिर बिमको वाली फर्क फर्क है अपने दबड़ू घूसडू जहा हो काम मैं ता ही तपटाते एक सार बूटा चलिया पे चल मैं अपने पिंड आले निगाह मार दे माड़ी बूटे नूं चल चली उत्थे देखदे आं काले चाचे दी भी कणक सारी गेरती अंब वाली मोटर वाले कहते हैं तुझे मैनूं कहते भी पानी लाया तैं होर असीं तां उही तैनूं मैं तैनूं कहण लग्गा था भी तैनूं कहीं गई भी एक दिन पहला पानी लाया भी तां साहिब जो तुने गेर ली हां हुण काले ने लाया नहीं था काले ने ओह परां वाले ओह परां लाए तां आ रहे ओह खड़े हैं आ सारे गिरे भी देख आ गिरिया वा सारा ही हां भाई बिछाउणा ही बिछाता ए कल वाली हवा ने गिरे ना चक्कर आए ना जिथे नु हवा जी लंघ जांदी आ हम जिथे नु हवा नु राह मिल गया बा उत्थी तैनूं पता हां उत्थी गेर दंदी आ ओही गेर दंदी पर सरों चाचे दी वधिया हो गई आ छिद्दी जी थी हां काले जी सरों दे लो भाई मेरी पानी है दबाई उत्थे विच विच जी गब्बे गब्बे दब्बी भी आ पानी ने हां साइडां पर वधिया है ਬਾਕੀ ਕਣਕ ਦੇਖ ਲੈ ਮੈਂ ਤਾਂ ਕਣਕ ਦੇ ਹਰਾਨਾ ਸੁੱਕੀ ਆ ਇਹ ਕਣਕ ਜਮਾ ਹੀ ਆ ਨਾ ਕੋਈ ਪਾਣੀ ਨਹੀਂ ਲਾਇਆ ਕੋਈ ਪਾਣੀ ਨਹੀਂ ਹੈਗਾ ਪਿੱਛੇ ਆ ਕੇ ਲਾਉਣਾ ਤਾਂ ਉਹ ਇੱਕ ਹੋਰ ਆ ਦਿੰਦੇ ਜਿਕਣਾ ਹੁਣ ਖੜੀ ਵੀ ਹੋ ਜਾਣੀ ਜਿਹੜਾ ਨਾ ਜਿਕਣਾ ਸਿੱਧੀ ਕਣਕ ਖੜੀ ਆ ਉਹ ਚ ਜਾਨ ਪੈਣੀ ਆ ਹੁਣ ਇਹਨੂੰ ਡਬਲ ਜ਼ੋਰ ਮਾਰਨਾ ਪੈਣਾ ਦੁਬਾਰੇ ਫੇਰ ਖੜੀ ਹੋਣ ਵਾਸਤੇ ਕਣਕ ਨੇ ਹੈ ਨਾ ਵਜਨ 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 ਦਾ ਫਰਕ ਪੈਂਦਾ ਵਜਨ ਨਹੀਂ ਪੈਂਦਾ ਜਾਨ ਨਹੀਂ ਪੈਂਦੀ ਉਧਰੇ ਜ਼ੋਰ ਚਲੇ ਜਾਂਦਾ ਸਾਰਾ ਕਿੱਥੇ ਸਿੱਧੀ ਖੜੀ ਆ ਕਣਕ ਹਨਾ ਸਿੱਧੀ ਖਰਾਕ ਜਾਂਦੀ ਆ ਖਰਾਕ ਜੜ ਹਿੱਲ ਜਾਂਦੀ ਆ ਯਾਰ ਹਾਂ ਬਹੁਤ ਫਰਕ ਪੈਂਦਾ ਪਹਿਲਾਂ ਇੱਥੇ ਹੀ ਸੁੱਕ ਜਾਣੀ ਆ ਉਹ ਫਿਰ ਜੀਰਾ ਜਿਹਾ ਹੀ ਬਣ ਜਾਣਾ ਕਣਕ ਜੀਰਾ ਬਣ ਜਾ ਮੈਂ ਸਮਾਂ ਆਪਣੀ ਤਾਂ ਪਾਣੀ ਕੱਢਿਆ ਪਿਆ ਮੈਂ ਕਿਹਾ ਕਿਤੇ ਉਹੀ ਨਾ ਗਲ ਗੁਲ ਜਾਵੇ ਸਰੋਂ ਜੀ ਨੂੰ ਕੱਢਦੇ ਤੇਰੇ ਦਾ ਹਾਂ ਕੱਢਿਆ ਪਿਆ ਸਰੋਂ ਚ ਨੂੰ ਬਰਸੀਂ ਚ ਨੂੰ ਵੀ ਮੈਂ ਤਾਂ ਕੱਢਿਆ ਪਿਆ ਮੈਂ ਕਿਹਾ ਜਿੱਦਣ ਨੂੰ ਮਰਜੀ ਨਿਕਲ ਜਾਵੇ ਸਰੋਂ ਵਾਲੇ ਨੂੰ ਕਿਹੜੇ ਲਾਇਆ ਤਾਂ ਨਹੀਂ ਉਹਨੇ ਵੀ ਲੈਣਾ ਉਹਨੇ ਤਾਂ ਪੀ ਲੈਣਾ ਪਾਣੀ ਬਾਕੀ ਭਾਈ ਚੱਲੀਏ ਹੁਣ ਫਿਰ ਚੱਲੀਏ ਬਾਕੀ ਭਾਈ ਅੱਜ ਦਾ ਵਲੌਗ ਇੱਥੇ ਤੱਕ ਮਿਲਦੇ ਆ ਕਿਸੇ ਹੋਰ ਵਲੌਗ ਤੇ ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਜੀ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਜੀ